ऐसे टेंशन में काबर देखत हस? मैं ही हरों, बोहनी करे बर आए हूँ। नहीं, नहीं साहेब, कोनो टेंशन नहीं है। अब्बड़ दिन बाद देखेंव ना, तो थोकन सोच में पड़ गे रहेंव। अच्छा, अच्छा, ले होथे, होथे। वैसे अब रोज देखबे ते, हाँ, रोजे बोहनी करूँ मैं। पताल कैसे? वो 20 रुपया किलो ताय साहेब। अच्छा, मतलब सब्जी मन सस्ता हो गे आजकल? हाँ, आजकल साग सब्जी ह बने आवत हे ना, त काहे साहेब, रेट के काहे कम ज्यादा होत रहिथे, वैसे कतना दौं? 1 किलो चाहिए बस। चेंज नहीं होही त रहन दे ना, काली आहूँ त हिसाब कर लेबो, ठीक है? ए भैया, सरपंच के घर कहाँ पर है? काय काम है सरपंच से तो? अरे काम है ना, मोर पर्सनल काम है। काम है? हाँ। चल, मैं बतावत हूँ। चला ना, बता। हाँ। मोर साथ आ जा। हाँ। कति पर जाना है? ये कोन है? मोला कहीं नहीं बताए, तहीं पूछ। ते कोन है जी? मैं चिन्ह नहीं पाता आप मन ला। मैं तोर साला के भांटो हरव ना। अच्छा, अच्छा, ते दिनेश के भांटो हरे? यार, लेकिन ओकर एकमात्र भांटो तो मैं ही हरव। अरे, ते ह ओकर सग्गे वाला ह भांटो हरच। मैं ओकर फूफू दीदी के बड़े बहिनी के भांटो हरव। अच्छा, हाँ, तो बता भाई, का काम है तो? काम तो बहुत जरूरी है, पर ओकर पहली मोला एक बात बता, तो सरपंच चुनाव में कतेक पैसा लग गे रिहिस हे? ये करीब करीब 15 लाख असन लगे हे। 15 लाख? सही में? त जी। भारी पैसा लग गे रिहिस हे। वो सब ला छोड़, काम के बात ला बता। मैं काम के बात बताहूँ, पर ओकर पैसा लगही भाई। जितना ते खर्चा करे हच, ओकर 10% लगही। वाह, एमा ऐसे का बात है जे मैं तोला 1.5 लाख रुपया दूँ? तही सोच, मैं कलेक्ट्रेट से आए हूँ, कतका जरूरी काम लेके आए हूँ। वाह, तैं मोर फालतू बीपी मत बढ़ा, तैं पैसा रख लेबे, काम के बात ला बता दे। गांव के आदमी मन तोर खिलाफ भ्रष्टाचार के आरोप लगा हे और अंदरे अंदर तोर खिलाफ जांच चलत हे। अब हो सकत हे 2-4 दिन में ना साहब मन बर्खास्तगी के नोटिस लेके आवत हे। मैं तोर साढ़ू हरव, त तोर लिए काम मैं करत हूँ भाई, तो समझ ये बात ला। सही में? तैं पैसा उपराहा रख ले, लेकिन मोर खिलाफ शिकायत कोन करे तेला बता। ओला मैं नहीं जानव, ते मोर साला के भांटो हरस, ते मोर साढ़ू हरस। मोर काम रिहिस बताना भाई। अब 150 में ओतेक दूर ले पेट्रोल जरो के आए हेबो। अब देख ले भाई, और मोर काम है बताना रिहिस। चल ठीक है, अभी जात जात में एकर पैसा दे देबे, एकर हिसाब कर देबे, ठीक है? ठीक है। अच्छा, सुनो, सुनो सरपंच महोदय। हाँ। साढ़ू भाई, मैं ओतेक दूर से आए हूँ, 150 पेट्रोल जरो के आए हूँ, कम से कम मोला दिला दे भाई। वो 150 मैं दूँ, चल। चल। अरे यार, पूरा पूरा 1 लाख के नुकसान हो गया भैया। 1 लाख कहाँ, 1.5 लाख धस गे। अरे वो तोर सेखी बघारे के चक्कर ताय, मैं 15 लाख बोल परे, मैं 5 लाख में खर्चा होय रहिस मोर। त होशियारी मार के फिटफिटी ला अजगर बताए का जरूरत रहिस हे? अब ये सब ला छोड़, अउ ये पता कर, मोर खिलाफ शिकायत कोन करे हे? हाँ, हाँ, मैं पता करत हूँ। अब अतका दिन ये करम ला करे हे, वो तो पता चलबे करही। पानी में हागबे त कतेक दिन ले बुड़े रही, एक न एक दिन तो उखरबे करही। फिर मैं पता करत हूँ कोन आदमी तेला। दिन रात चश्मा पहिरे रहिथस भैया, का होगे तोला गा? अरे नहीं भैया, शौक बड़े चीज हे। अरे? हमर एक झन बड़े भाई रहा ना, हाँ, हाँ। बाहर कमाय गे रिहिस हे। हाँ, हाँ, हाँ। वो आइस ना तो एक ठन बात सिखाय हमला, तीन चीज में कभी कमी नहीं होना चाहिए। का चीज जी ला? महूँ ल बता दे। अरे ठसन, ठसन, ठसन। हैं? हाँ। ऐसे का? खाए, पिए, पहिने, ओढ़े में कोई चीज में कमी नहीं होना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। समझे? हाँ, समझ आ गे भैया। देखत हस मर्दनिया, कइसे सचिव साहब ह पताल धर के आवत हे। हव, देखत तो हव। कुछ समझेस तें ह? हाँ, समझ तो आ गे। का समझेस? अब का हे, टमाटर धर के आवत हे, टमाटर के छोछो बनाही रात कन गा। अउ का हे? तोर समझ के बाहर हे मर्दनिया, तें नहीं समझ सकस। तें कभी आकब करे हस? सचिव साहब रोज बिहनिया बिहनिया जाथे, वो सब्जी वाली करा। अच्छा, अच्छा, मतलब रोज सब्जी खाथे सचिव साहब। पैसा वाला मन के गोठे अलग हे दाऊ। अइसे नहीं कहत हँव मर्दनिया, अकेला आदमी अतना सब्जी थोड़ी खाथे। तभो ले बिहनिया बिहनिया चल देथे सब्जी वाली करा सब्जी लाए बर। पहली शुरू शुरू में ना महूँ ला पैसा दे रहा हे कि जा पैसा सब्जी खाबे कहिके, देखबे कुछ ना कुछ लफड़ा चलत हे ओकर। अइसे बात हे त एमा तो भारी लफड़ा लगत हे मोला फेर। त महूँ तो इही कहत हँव, बहुत बड़े लफड़ा हे एकर। फेर एमा हमला का करना हे? ओमन काहीं करे। कइसे बात करथस मर्दनिया, हैं? कइसे हमला काहीं नहीं करना हे? सचिव ह बाहर गाँव ले आथे अउ सब्जी वाली तो हमरे घर के बेटी हरे। कल के दिन काहीं हो जही त हमरे गाँव भर के बदनामी होही नहीं? फेर बात तो तैं सिरतोन कहत हस भैया, फेर एमा का कर सकथन हमन? अरे मर्दनिया, हमन बहुत कुछ कर सकथन। तैं ह मोर संग चल, हमन चलथन, अभी बात करबो। चल, चल। अउ सचिव साहब, बिहनिया बिहनिया कहाँ ले आवत हस? ये दे बस सब्जी बर गे रहेंव जी। सब्जी लेके आवत हस कि सब्जी वाली बर गे रहेस? अरे अइसे कोनो बात नहीं हे, बस सब्जी ले बर गे रहेंव। अरे हमला सब पता हे, तैं का बताबे? का गुल खिलावत हस, एक एक ठन जानथन हम तोर बारे में। सोच सोच सच सच बता, नहीं तो मैं अभीच्चे पूरा गांव वाले मन ला इकट्ठा कर दहूं। अरे अरे, ऐसी कोई बात नहीं है, जैसे आप मन सोचत हो वैसे बात नहीं है। मैं तो बस सब्जी ले बर गे रहेंव जी। लगथे तैं अइसे में नहीं मानस। अरे आवत रे, आवत। अरे अरे भाई, सुन ना, सुन ना, चुप चुप, कोनो मत बुलाओ, मैं तुमन ला सब बात बतावत हूँ। फेर एक ठो वादा करो, ये बात ला तुमन कोनो ल नहीं बताओ। मैं वादा करत हूँ सचिव साहब, ये उस्तुरा ले ब्लेड छलन जही, फेर जुबान नहीं छंडा मोर सचिव महोदय। का हे, वो सब्जी वाली हे ना, भारी चमत्कारी हे। कइसे मतलब? कइसे चमत्कारी हे? अरे मैं समझावत हूँ। का हे, मैं जब भी सब्जी वाली करा बोहनी करत हूँ ना, त मोर जतना भी मनोकामना हे ना, तेन ह पूर्ण हो जाथे। पता नहीं काय चमत्कार हे ओकर अंदर, बस यही बात हे भाई। हाँ, फेर एक बात बस ध्यान देहू कि बोहनी करथों तेन बने रहिथे, लेकिन अगर बोहनी के बाद मैं गेंव, तहन मोर काम पूरा बिगड़ जाथे। तेकर सेती मैं बोहनी बस में लेथों, बोहनी हो गे तहन मैं सब्जी भाजी नहीं लेवों करनी। हाँ, भारी गजब के बात बताए सचिव साहब। महूँ आकब करे हूँ, एक बार बिहनिया बिहनिया ना बोहनी करे बर गे रहेंव, त हमर ना चमेली आ गे। तैं कति चमेली के बात करथस दाऊ? तोर तो बर बिहाव घलो नहीं होय गा। अरे हमर मुर्रा वाले भैंसी नहीं हे जी, वो गंवा गे रहिस हे। उही दिन जेन दिन खरीदे हों ना, उही दिन आंव करत आ गे। अच्छा अच्छा, मतलब सचिव साहब ह सही कहत भैया। हाँ हाँ, महूँ यही कहत हूँ। फेर ये बात ल ना कोनो ल झन बताहू भाई। मैं जुबान देवत हूँ सचिव महोदय, ये उस्तुरा के पत्ती छलन जही, फेर मोर जुबान नहीं छंडय। ले भैया, मैं चलत हूँ, मोर काम हे। राम राम, राम राम। ठीक, राम राम, राम राम। ठीक। हाँ। जो भी रहे भाई, लेकिन ना, नौकरी नहीं छोड़ना है, अभी छोड़ के नहीं आना है इसको। अरे, महूँ तो ले दे के नौकरी पाए रहेंव भाई, महूँ ही सोचत रहेंव। फेर अब वो सब्जी वाली चक्कर में पूरा हलाकान रहेंव। बताए रहे, बताए बर मोला सब्जी वाली कांड ला। पूरा जानथस भाई। नहीं बताए हे, लेकिन फिलहाल भी दूसरा, मतलब, जुगाड़ होए बिना कुछ छोड़ना नहीं चाहिए कुछ। नहीं, जुगाड़ ऐसे है कि ट्रांसफर वांसफर के बात करे हूँ मैं, हाँ, ट्रांसफर हो जही का दूसर गाँव। हाँ। अउ हम दूसर गाँव ज्वाइनिंग करहूँ, बस ये रोपा वोपा लगवात हूँ। खेती किसानी निपटा के तहन। खाली पीली रहना यार मूर्खता है, खाली पीली नहीं होना चाहिए। धन्यवाद बेटा, ले तोर साइकिल ला धर, बने कहीं में छोड़ देगा। ट्रांसफर करवाहूँ, अबे दे थोकन रोपा वोपा लग जाए, सोचत हूँ गाँव घर के, तेकर बाद ना सोचे ट्रांसफर कराहूँ दूसरा गाँव। करवा भाई। भैया, तैं हमर गाँव ल छोड़ के काबर आ गेस भैया? तैं इहाँ कइसे जी? अरे भैया, तोर गाँव ला पूछत पाछत आंव भैया, एकदम खोजत खाजत। काय बतावंव भाई, तुँहर गाँव में ना भारी परेशान हो गे मैं, अब उहाँ नहीं जाऊँ मैं, एकर सेती आए हूँ। अब मैं हा दूसर गाँव में ट्रांसफर करावत हूँ, अब उहें हमर काम धाम चलही। अरे नहीं, हमर गाँव छोड़ के जाए के जरूरत नहीं, हमरे गाँव में रहिबे भैया तैं हा। अरे भाई, तोर गाँव अच्छा है, फेर वो सब्जी वाली के ना मोला हलाकान कर दे रहिस हे। तोला बस बतात हूँ, ये पर्सनल बात है, अब दूसर गाँव में ट्रांसफर लेवत हूँ मैं, तो देख ले भाई अपन। अरे वो सब्जी वाली अउ सरपंच ह सब झन मिले हावय, वो सबो झन ना मिल के तोला भगाए के प्लान करे रहिस हे, अउ तहूँ ओकर प्लान में फंस के आ गियेस। ओमन बहुत एकदम कम झन न जान वो सब्जी वाली ला, ओमन बिक्कट सातिर हे भैया। अच्छा, ऐसे बात है। हाँ, हम तो भुगतत हन, हम का बताबो भैया। ऐसे बात है ना, तो तैं पहली एक काम कर, सरपंच के खिलाफ ना तुरंत शिकायत करवा और सब्जी वाली के सब्जी ल ऐसे बिकवा कि कोई खरीदैया मत मिले, लाठी भी मत टूटे, सांपो मर जाए। अब ये सब्जी वाली के बोहनी ना मही करवाहूँ। का लगथे, काम बनही? काम बनही साहब, बन गे। ये सब्जी वाली के बोहनी के व्यवस्था तो हो गे। हाँ, ओकर तो हो गे साहब, हाँ, हाँ। पर ये अब सरपंच के काय करना है सचिव साहब? ओकरो व्यवस्था हो गे हे, ओकर ऊपर कार्रवाई होने वाला है। हाँ, हाँ। 2-3 दिन में अधिकारी मन आही, है ना? हाँ, गाँव वाले मन ला बता दी सब बात ला। हाँ। ठीक है। हाँ। अभी ना हमर सरपंच यार बहुत खराबी करत हे। हाँ, बहुत खराब है, बहुत खराब है, बहुत खराब है। वो है ना, हाँ। कहीं काम ले बने करबे नहीं करे। पानी बरसात के दिन आ गे हे, हमर पारा के लाइट ह जले नहीं। हाँ। काम पीछू के अंधियार में रेंगथन, अउ ते अउ कभू कभार पानी गिर देथे, तो कचरा मन पूरा जगह जगह माढ़े माढ़े, पूरा जाम है लानी मन ह, साफ सफाई नहीं करवावे। सब खाए भर बर तो बनथे, अउ कहीं काम थोड़े करथे। अउ ओकरे खवई पियई निकलवई बर ना, ये सचिव जो नवा आहे, हाँ। ओह ये आवेदन दे हावय। ऐसे? ओकर खिलाफ जांच होई आने वाला है, देखबे ना, ऐसे अंदर जाही मन हा, बाहर नहीं निकल सके। हाँ, बने होय, बने। अउ आज जेन दिन जांच करी आही ना, हाँ। तेन दिन तहूँ रहिबे पंचायत में। बिल्कुल, जाबो, जाबो। ठीक है? हाँ, बोलेंगे, हमर लेटरिन के पैसा ल खाए गा। हाँ, होगा। हम कतका भुगतत हन, कतना डांट दे हावन महीना महीना में। हाँ, हाँ। हम जानबो। हाँ। एक ठन बात सुने भैया? नहीं सुने बा। ये का है, सब्जी वाली करा ले सब्जी के पहली बोहनी करबे ना, भारी चमत्कार होथे किथे गा। सही में? ये छुरा के किरिया खा के बोलत हँव भैया, छुरा ले पत्ती छलन जही, फेर मोर जुबान नहीं छंडे भैया। सही में? हाँ, पर ओमा एक ठन अउ बात है। का है ना, ओमा कहूँ बोहनी के बाद कहूँ, हाँ, हाँ। अगर ले बर जाबे, अच्छा। तो ओमा नुकसान भी भारी होथे किथे। हाँ, सही में? सही बात है भैया। अच्छा। हाँ। अभी ना भैया, सरपंच है, सब दिन घोटाला करे है, ओकर जांच करइया आने वाला है। अभी देखबे न लंबा जाही वो सरपंच ह, सीधा बर्खास्त होही। तो मन ना यही सब पंचायत में आओ, जेन दिन बुलावा होही तेन दिन। हाँ। अउ कका, सब बने बने का? हाँ, बढ़िया बढ़िया है। एक ठन बात सुने हस कका? का बात है? वो सब्जी वाली के हाथ ले पहली बोहनी करबे, हाँ। भारी चमत्कार होथे किथे। ऐसे? हाँ, वाह, मोर छुरा के कसम है कका। ऐसे का? छुरा ले पत्ती छलन जही, जुबान नहीं छंडा मोर। अच्छा ना? हाँ। तो पापा हा, गुड्डा भैया कहाँ है रे? मैं का जानूँ? भैया ल बताबे, सरपंच के खिलाफ ना जांच होने वाला है। सब झन के पैसा खाए ना, हाँ। घपला करे, घोटाला एकदम। हाँ। हाँ, पुराना सचिव कर मिलके, हाँ। तेकरे जांच होने वाला है। हाँ। मैं शिकायत करे हँव, पंचायत आही तो ओकर खिलाफ ना जांच होने वाला है, बताबे हैं। मैं का करँव, मोला थोड़ी न वोट डालना है। अबे तोर बाबू ल बता ल केहे हँव, बाबू ल बता देबे। हाँ। बंधी का भाव हे? वो 20 रुपए किलो। दे, आधा किलो दे तो। या, का होगे सरपंच? अते कइसे चिंता में बइठे हे? अरे का बतावंव, लगथे मोर बात ह पूरा गांव वाले ल पता चल गे, तइसे लगत। कोनो बात नहीं करत मोर से। हाँ, मोला लगिस हे। अउ 2 दिन बाद वो अधिकारी वाले मन आने वाला हे। अच्छा। पता नहीं का होही ते। ते चिंता मत कर, बस मैं संभाल लूहूँ, लेकिन थोकन खर्चा करे ल पड़ही। हाँ, अब तो यही चारा भर बचिस, बाकी फिर मुझसे कोनो बात नहीं करते। वो सब मैं देख लूहूँ, समझत हस, फेर सरपंच चुनाव आ गे हे, ओतके कन खर्चा करे ल पड़ही। त फिर ले चल, ठीक है, अब यही ऑप्शन है। हाँ। कर ते जितना खर्चा करना है कर। ठीक है, मैं संभालत हूँ। हाँ। राम राम भैया। राम राम। कल आप मन ह गांव में मत रहिते हो, अपन खेत खार डहन चल देते हो। अउ कहूँ गांव डहन रहू भी त पंचायत डहन मत आते हो भाई। काबर नहीं आहूँ जी पंचायत में मैं ह? तोला कोई सरपंच से समस्या है का? हाँ, सरपंच से मोला तो बहुत तकलीफ है। काय तकलीफ है बता? ये दे, बाजार चौक मोर एरिया, इहाँ न मुरुम डले, न नाली खोदवाई, कुछ नहीं करी, सब चीज ला मैं करवाए, मैं नाली बनवाए हूँ, मैं मुरुम डलवाए हूँ, साफ सफाई करवावत हूँ। कतेक खर्चा लगिस ओमा? मोला 7-8 हजार खर्चा हो गया एमा। पैसा मैं वापस करवा दूहूँ, वो मिल जाही। काय है, पंचायत में अधिकारी आवत बाहर से जांच में, ठीक है, तो जो तोर पैसा लगे है, तो 7-8 हजार लगे। हाँ, वो मैं सरपंच से देवावत हूँ, मैं खुद लाके देवत हूँ, खुद आऊँ। ठीक है, तो मोर पैसा मिल जाही, मोला काय करना है, मैं नहीं आऊँ। अउ कोई समस्या है तोर? अउ कोई समस्या नहीं, मोर जेन पैसा खर्चा करे हूँ, ओला देवा दे, मैं नहीं आऊँ पंचायत। हाँ, तो बिल्कुल देना, अउ घरो में चेता देबे, पंचायत डहन बस मत आही। नहीं, नहीं, ठीक है? हाँ, तो पैसा देवा दूँ। ठीक है, ठीक है, हाँ, हाँ। हाँ सरपंच, गांव वाला पूरा चेता रहे हो। हाँ, ओकरे यहाँ गे रहे तो काय हो, बाजार चौक में मुरुम मुरुम पटकवाए हे अउ नाली बनवाए हो कहाथे, 15-16 हजार लग गए कहात हो। हाँ, हाँ, आप मन जादा करो, मैं दे देता हूँ। हाँ, हाँ, बस जी, 16 हजार बोला थे, 16 हजार दे देता हूँ ला। अउ बाकी सब ले चेता दे, तो चिंता मत कर बिल्कुल, कोई नहीं दिखा गाँव में, ठीक है? हाँ। ए बसंत, सरपंच से कोनो तकलीफ है तोला? हाँ, तकलीफ है, बहुत तकलीफ है। काय तकलीफ है तोला? हमर नाली ल बनाए ल कहे रहेन, दुरिहा घुचा के, नहीं घुचाइस हे, हमर चौरा ल फोड़ दिस पूरा। कतेक कन नुकसान होय तो? 1000 लगे पूरा। ते ओकर चिंता मत करो, पैसा मैं देवाहूँ तोला, लेकिन तोला गाँव डहन रहिबे भी पंचायत में मत आबे भाई, ठीक है? नहीं तो अपन खेत में रहिबे, मैं देवा दूहूँ। हाँ सरपंच, वो बसंत यहाँ गे रहे हैं, खेत में मुलाकात होइस हे। अरे पिछले साल का है रोड के काम चलते ओकर चौरा ल फोड़ के नाली नहीं बना दे रहे हमन ह। अरे ओकरे बात करत भैया, वो कि खर्चा आ गया कहिके, अउ 5000 लगही कहाथे। ठीक, हाँ, हाँ, ठीक है, मैं दे देता हूँ, 5000 देवा देता हूँ ला। हाँ, हाँ, अब बोल दे हूँ ना, बिल्कुल ओती नहीं आना है पंचायत डहन, गाँव में रुपये मत की चेता दे, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, हाँ। बिल्कुल कल कोई गांव में नहीं दिखना है, ठीक है? हाँ, अउ जेन छूटे होही तेनो लेके आना है, अउ सब ला 200-200 रुपये रोजी मोर तरफ से, ठीक है? हाँ। तुम्हारा कोई ला कल गांव नहीं रहना है, काबर कल अधिकारी आवत पंचायत में, ठीक है? कोई मत रहो। शिकायत वाला बात है। हाँ, ठीक है। अउ सब सेट हो गए नहीं? हाँ, सब सेट हो गे हे। वो दिन गांव में कोई नहीं रहे। फिर ना, एक ठो दिक्कत बचे हे। का हे? वही हे। अरे यार, वो साले बहुत बड़े दिक्कत। चल तो देखबो ओला। चल। ले तहीं बात कर। हाँ। ए जुम्मन भैया, आ तो गो थोकन एती आ तो। का हो गे? देख जुम्मन भैया, पाछू के बात ला भुला जा। अभी तोला काय समस्या तेला हमला बता भाई। मोला तुहा मन करा कोनो रिस-विस नहीं है, मोला कोई समस्या नहीं है। मोर सेप्टिक भर के बनवा दो, ओकर बाद तुमन अपन काम ला जाना। ठीक है, मैं तोर से वादा करत हूँ, मैं तोर सेप्टिक ला बनवा के दूहूँ। मोला तोर वादा पे भरोसा नहीं है, मोला नगद चाहिए, मोर हाथ में पैसा। दे देथन ना सरपंच। ले ठीक है, त फिर दे दे एला। त मोर जन कहाँ पैसा बाचे हे? तोला ते कतेक पैसा दे रहे, सबो सिरा डरे का जी? हाँ, सिरा गे न भाई, कहाँ बाची? अरे यार, त एक काम कर, ते अभी मोर घर में आ अउ पैसा लेके जा। मोला अब्बड़ रेंगवाए हो, मैं तुहर घर नहीं आऊँ, तुमन अब आके दुहू। ले ठीक है, ते मोर संग में चल अउ घर ले पैसा लाके दे देबे एला। ले ठीक है, चला हाँ। ले ठीक है भैया, जुम्मन भैया। चल हाँ। मैं लेके आवत हूँ। ठीक है। देवत हूँ। फेर मोला त लागत हे एकर ऊपर भरोसा नहीं होवत एको कन। मोला तो नहीं लगत एकर ऊपर भरोसा, लेकिन ते चिंता मत कर। एला पैसा दे देत हूँ, अउ एकर अलग से व्यवस्था करबो। वैसने कर। हाँ। हाँ। चल। दे 5 के धनिया दे तो। ए, 5 रुपया के नहीं तो, अभी बोहनी के बेरा हे, थोकन बने लेबे त बता भाई। ले 10 के अदरक दे दे। नहीं, मोला 2 किलो आलू दे। ए, मोला 5 किलो प्याज दे। कैसे बात करथस यार, जब मैं पहले आया, मैं नहीं लहा। मुंह मांगत हस का? तो मैं पहले आया हूँ, मैं लहा। हर बार तिही पहली आबे गा। तब मैं लाइन लगा के बैठे हूँ, काम धाम ला छोड़ के, तें बेवकूफ हूँ मैं। आज मैं आ गया हूँ का पहली? अरे झगड़ा मत करो भाई, तुमन जेन पहली आहे तेला दुहूँ मैं हा। ये देखो। ले, लेवन दे, कल आबो हम ले। चलो यार। अउ ओमन सब कहाँ गए? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आप मन ला आए म कोनो तकलीफ तो नहीं होइस ना? हमन ला तो आए म कोई तकलीफ नहीं होइस, लेकिन हमर जाए के बाद आप ला तकलीफ हो सकथे सरपंच जी। अरे, हमन ला तकलीफ हो जाही तेन चलही भैया, आप मन ला तकलीफ नहीं होना चाहिए। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। हाँ, चल ठीक। एकर सेती कहा था, चलो थोकन आराम कर लो। नहीं, नहीं, आराम आराम के जरूरत नहीं है हमन ला। चलो गांव में घूम के जांच पड़ताल करबो, चलो। चलो न गा, कोई दिक्कत नहीं है। फिर आज गांव में कोनो नहीं है भाई। पूरा गांव में कोनो नहीं है? नहीं है। अरे ऐसे कैसे हो सकथे? हो सकथे ना गा, का हे अभी धान पान के दिन चलत हे, खेती बाड़ी के, सब उती व्यस्त रहिथे, एकर सेती। अच्छा, अच्छा, ऐसे बात है। चल ठीक, ठीक। गांव में कोटवार से हमन हाका परवा दे हन कि पंचायत में अधिकारी आवत हे, कोई भी तकलीफ होही त आके आप मन से बात करही। आवा, अंदर में बैठो। अच्छा, ये काम तो अच्छा करे हो। हाँ, तो इधर निकालो, चलो अंदर में बैठो। चलो, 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 चलो। ओकर इंतजाम कर दे ना। हाँ। ओ चिम्मन लाल भैया, एती आ तो। का होगे? कहाँ जात हस लकर धकर? अरे, तोर इहाँ के भौजी हे ना, वो चाहा पीहूँ कहात हे, त सोसाइटी ले ना माटी तेल लाए बर जात हूँ। माटी तेल? कइसे भौजी, चाय पिए के मन लगे त का माटी तेल पियाथस का? अरे, तोरो दिमाग ह माईलोगिन मन सही घुटुआ में हे का? अरे, घर ला बारे बर ना माटी तेल नइ हे, त उही लाए बर जात हूँ। माटी तेल लाहूँ तब वो चाहा बनाही। अच्छा, अइसे का ना। सुन ना, हमर इहाँ सारा के ना लइका होय हे, त का के चाय पिलावत हे। चल, उइती ले 2 मिनट आ जाबो, अउ भौजी बर उइती ले चाय धरत आ जाबो। नहीं भाई, तोर ससुराल जात आत में अब्बड़ बेरा हो जही। छोड़, रहन दे, मैं नइ जाऊँ। नहीं लागे भाई, ये 2 मिनट लगही का? हाँ, तोर बबा हवाई जहाज खरीदे हे, 2 मिनट भर लगही जइसे। एकरे सेती ना चूल्हा दुवारी में ससुराल बनाए लगथे। चार खेत के आड़ काबर बना? एकरे सेती कि जल्दी आ जाओ, जल्दी चल दो। नहीं भाई, तें जा, मोला ना एकदम जरूरी काम निपटाना हे भाई, मैं जात हूँ। ये मोर सारा हे ना, बफे सिस्टम रखे हे, खाए वाला नहीं, पिए वाला। तोला जेन पीना हे तेन पी ले। एकरे सेती जात हूँ, निपोर नइ जातेंव मैं, का करे ल जातेंव? ते ओला भैया हरे कहिके लेगत हूँ संग में, अउ ये पड़ोसी घलो हरे, त चल ना यार, आथन, तुही ल चिन्हथे घलो ना ससुरार के मन ह। अरे छगन, ते समझत नहीं भाई, मोला ना सही में बहुत जरूरी काम मन हे, नहीं तो मैं सही में जाए रहितेंव तोर संग। भैया, अब तोला मोर कसम यार, तोला जाएच ले लगही। छगन लाल, अइसे कसम नहीं खाना रे भाई। तोर मरे से मोला काज फरक पड़ जाही, मर जा तें, मोला काम निपटाना हे। अरे भैया, तोला तोर चमेली कसम, मोर जाएच ले लगही। चल, चल अब तें। जाबे कि नहीं जावत? छगन लाल, अइसे कसम नहीं खवाना रे भाई। चमेली त मोला मोर जान से प्यारा हे। हाँ, त चल ना त। एके ठन हमर इहाँ भैंसी हे, उही भर दूध देवत हे। अब जाएच ले लगही, चल ले त। सही में 2 मिनट भर लगही ना? ये तो जाबो आबो 2 मिनट लगही। नहीं आती। हेलो, हाँ जी, ये पहुँचत हन बस, ये दे भैया, पड़ोसी भैया हे ना, तेकरे दुनों आवत हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ? नहीं, ये तो गाँव निकलने वाले रहेन हमन। हाँ, मारत होही। अच्छा, ले चल ठीक। ये मोर करा पैसा नहीं हे गा। अच्छा हाँ, तें देबे ना, तें देबे त मैं लाहूँ, कोई हर्ज नहीं हे। चल मैं लावत हूँ। चिम्मन लाल भैया। हाँ भाई। सारा कहाथे, आवत आवत तोर गाँव तरी मछरी मारथे त धरत आ जाबे कहाथे। अगर निकाल रहे होही त धरत लेगहूँ, मात्र 2 मिनट लगही। नहीं लगे, टाइम नहीं लगे। 2 मिनट। छोड़ ना भाई, तें जा, मैं चल रहा हूँ। तें मस्त मछरी खाबे, मैं भाई, तें ससुराल जा ना, मोला ना जरूरी काम हे, मैं काम करत हूँ, तें ससुराल जा, हैं? अरे रुक ना, ये दे तीन चार ठन फंसे हे, आधा एक घंटा रुक कहाथे। अरे एक आध किलो होही तभे लेके जाबो यार। अब तो हे मोर सारा ल कहि परे हँव लाहूँ कहिके, ऊपर ले पैसा घलो मोला दे ल नहीं लागे, वो जाहूँ त दिही, है नहीं? अउ काय देख 100 के लेगहूँ, 150 बता दूँ जी। अरे तो तोर समस्या भाई, मोला समझ। नहीं, तुम काहे थोकन सांझ होही ना, त उहाँ गरम वाला चाय मिलही, त उही ला धरत आबो जी, अभी काहे जुड़ा जे रही। है नहीं, ले न बैठ, ले बैठ ना, वो तो हो जी, नहीं लागे जी, बैठ, बैठ। मोर चमेली के कसम खवास, तेकर सेती हरे, नहीं त मैं नहीं जाते तोर संग। हाँ, वो तोला तोर चमेली के कसम हे, ते बैठे रह इसने। मैं त कहाथँव ना जी, एकदम फुल पार्टी दूहूँ तोला। हाँ। सरकत ले निमार दो, एक आध दू ठन चिखना घलो मंगवा दूं। मैं नहीं खाऊं भाई, मोला काम हे, चल जाबो, आबो। दे एक ठन तेले का फसी देखो दे, होगे ना। लगथे गांव वाले मन ला कोनो तकलीफ नहीं हे। तभे कोनो नहीं आवत हे। चलो हमू मन चलथन फिर। ठीक है सरपंच साहब, गांव वाले मन ला तो कोई तकलीफ नहीं हे लगत हे। हाँ। फिर चलथन हमन ह। ठीक है। जी बिल्कुल बिल्कुल, आप मन पधारे हमर गांव में, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। चलो चलो चलो। अब यहाँ काबर रोकत हस? तीन जात हे, लइका बर कपड़ा ले ले लगही जी। ले ना भाई, जल्दी ले ना गा, मोला जरूरी हे एकदम। भाई, ये देखाओ जी, बस दुकान ला देखा ले, ताने हमन गेल देखाई। चल, तेहा कपड़ा ल खरीद, मैं तब तक एकती करके आता हूँ। यही में रहिबे, कहूँ मत जाबे। हाँ, हाँ, मैं जल्दी आवत हूँ। हाँ। कहूँ मत जाबे, हाँ। हाँ, बस ये देखाते छे, तहने जाबो। रुको साहब, रुको, रुको। का होगे, का समस्या हे तोला? बहुत भारी समस्या हे साहब, बहुत भारी समस्या हे। ये सरपंच अउ सचिव, पुराना सचिव हे ना, तेन ह मिलके मोर लेटरिन ला, मतलब मोर शौचालय के पैसा ल खा दे हे साहब। अउ एमन मिलके जो अभी नवा सचिव आए हे ना, तेन ला भगा दे रहिस सब्जी वाली संग मिलके। त मैं ओला बताए बर गे हंव, त उही सचिव आइस हे अउ एकर मन के खिलाफ ना आवेदन लिख के आप मन करा पहुंचिस हे। त तुमन आने वाला हो कहिके ना, जम्मो गांव ला खेत कोती भेज दे हे अउ सब झन ला पैसा दे हावय। महू ला पैसा दिस हे कि मत आबे कहिके। मैं पैसा नहीं झोंकेंव। हाँ, पूछे ना। आई, मैं बोलेंव ईमानदारी से करहूँ, आके शिकायत करहां कहिके एकर मन के खिलाफ। हाँ साहब। सरपंच साहब, अब तोर ऊपर कार्रवाई होना तय हे, तोला कोई नहीं बचा सकय अब। एमन ला सोच झन जान, एमन के खिलाफ ना बड़े से बड़े कार्रवाई करबे, एमन ला फांसी देबे साहब। ले ना साहब, कुछ ले दे के निपटा देथन एला। ते हमन ला घूस देबे? अब एकरो बर मैं घूस ले वाले में भी कार्रवाई करवा दूं। अरे माफ कर दे साहब, ये कुछ भी बोलत रहिथे, एकर तो ये मत लेते हैं। चल। वो बोले से पहले तुमन ला सोचना रहिस हे। काली आवा कार्यालय में। चल ड्राइवर, गाड़ी निकालो, चलो। अरे सर, रुको, रुको, रुको। ए दे, सचिव साहब घलो आगे, उहू बताही। अब तोला का होगे फेर? अतका बेरा ले तो कोनो नहीं आए हो, अब जाए के बेरा होगे तो सब झन आवत हो। अब इहू आगे, भगवाने जाने अभी का बताही अब ये ह। नहीं, असल में का हे ना, ये हमर सरपंच साहब हे ना, बेगुनाह हे। असली गुनहगार ना ये चिम्मन लाल हरे। कैसे ये बात गलत गलत इल्जाम लगाए सब झन ऊपर। कैसे बात करथो सचिव साहब? इही मन ना मिलके तोला फंसाए रहिस, गांव ले बाहर भगाए रहिस हे। मैं ही तोला गांव लाए बर गे रहेंव जी। हैं, बता ना मन ला, मैं कहाँ बतावत हूँ, बतावत हूँ। सर, का हे, मैं अभी 2-3 दिन पहिली ना ऑफिस में काम करत रहेंव, त मोला ना पुराना शौचालय के फाइल मिलिस। ओला मैं खोल के देखेंव, ओमा का लिखाए रहिस हे, ये चिम्मन लाल के नाम से ना आज से 6-7 साल पहिली पैसा पास हो चुके शौचालय के। वो पुराना सरपंच रहिस तेन ह, तभे सरपंच साहब नहीं जानत ये बात ला, हैं? अउ ये ह पहिली पैसा निकलवा चुके हे, ओकर शौचालय भी नहीं बनाइस हे, पैसा ल पूरा खा चुके हे। अब दोबारा ये ह शौचालय बर पैसा पास कराए बर नाटक करत दुनिया भर के। त एकर ऊपर कार्रवाई होना चाहिए साहब। अइसे बात हे त ते जेल जाए बर तैयार रही। अब तोर नाम से एक भी पैसा पास नहीं होय अब। नहीं माई बाप, माफ कर दो, पुराना सरपंच दे रहिस हे, जरूरत रहिस हे माई बाप, माफ कर दो माई बाप। सरकारी कर्मचारी के काम ला बढ़ाए अउ सरकारी कर्मचारी ला बेवकूफ बनाए के, तोर ऊपर कार्रवाई होही। माई बाप, माफ कर दो बाबू, माफ कर दो माई बाप। चल ड्राइवर। माई बाप। भुगत बे तैं। माई बाप, माफ कर दो साहब, माई बाप, माफ कर दो, मैं नहीं करंव, माफ कर दो। कइसे, दुकान ला बंद कर देस का? झन पूछ सचिव साहेब, भीड़ तो अब्बड़ लगथे मोर दुकान में। ग्राहक मन आथे अउ बोहनी होथे, तहन सबो ग्राहक ह वापस लहुट जथे। अब मैं एकदम परेशान हो गे हंव, दिन भर कोनो ग्राहक आबे नइ करे, सब्जी मन ह माढ़े माढ़े सर जथे, त मैं ह ना परेशान होके बंदे करत हंव भाई दुकान ला। हाँ, का हे, महूँ ना एक आध घांव आए हंव, त तोर दुकान में अब्बड़ भीड़ रहय, त मैं कहंव कि अब तो बोहनी होनी हो गे, तेकर सेती मैं वापिस चल देत रहे हंव। वइसे का सोचे हस आगे, का काम धाम करबे? कत्तेक घाटा ल सहितेंव साहेब, एकदम परेशान हो गे हंव मैं ह, त मैं ह दुकान ला बंद करत हंव अउ दूसर काम बूता खोजहूँ। तैं एक काम कर ना, तैं ह अब जेन भी तोला बोहनी करे बर आही ना, ओकर से बोलबे कि जेन ह सब्बो साग ला एके संग में खरीदही, उहीच ला मैं बोहनी करहूँ। अइसे में का हे, तोर सब्बो साग ह ना एके घांव में बेचा जही। बने कहत हस सचिव साहेब, अइसनेच करहूँ मैं। ले ठीक हे, दुकान ला खोल, मैं ओती सामने सब्जी ले बर आवत हंव। हाँ।